नमस्ते। तुस दिक्खा आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज फ्ही तुं'दे सामनै प्रोग्राम लेइयै हाजर होए आं। कुछ फोटो न, कुछ वीडियो न, ओह् तुसेंगी दसगे अस, और बाकी जेह्ड़े मुद्दे लोकें लखाए दे न, ओह् बी अस गल्ल करगे। लेकिन साढ़े प्रोग्राम गी तुसें परतियै इक अपील ऐ कि प्रोग्राम गी पूरा दिक्खो, ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, लाइक करो, फेसबुक, यूट्यूब पर दोनें जगह सब्सक्राइब करो। सरकार जेह्ड़ी ऐ इसलै उमर अब्दुल्ला दी चला दी ऐ, मंत्री दौरे करा दे न, बाकी विधायक जेह्ड़े न ओह् त्यारी करा दे न कि हून सैशन लग्गने आह्ला ऐ, ओह्दे बिच पता लग्गना कि केह् केह् मुद्दे ते केह्ड़े केह्ड़े मसले तुं'दे हल होए न। ते बाकी हून सरकार इ'यां बी त्यारी करा दी ऐ कि बजट जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर दी नमीं सरकार ने अपना बजट बनाना, ओह्दे च पता लग्गना कि केह् लोकें दे आस्तै रक्खेआ ऐ। ओह् चाहे बिजली दा 200 यूनिट फ्री दा ओह् मसला होए, जां 12 सिलैंडरें दा होए ते राशन डबल करने दा होए। लेकिन इं'दे कन्नै जुड़े दे बड़े मुद्दे न, भाएं बिजली दे होन, भाएं पानी दे होन, भाएं रोड दे होन, क्योंकि पिछले केई सालें दे चुनाव निं होए, तुसेंगी पता इत्थें ते इलाके इलाके च कम्म जेह्ड़े न उ'ऐ लेह् खज्जलो खज्जली होई दी ऐ। ते लोक चांह्दे हे कुतै चली उं'दे कम्म होन। सरकार चुनोइयै आई, लोकें दियां उम्मीदां बधियां। हून ओह् चांह्दे न कि उं'दे जेह्ड़े प्रतिनिधि न साढ़े इलाके च कम्म करान, ते ऐसा बी निं ऐ, केई जगहें पर कम्म होआ दे बी हैन। ब्लैक टापिंगां बड़ी जगहें पर एमएलए शुरू कराइयां न। अगर सांबे दी गल्ल करचै, विजयपुर दी गल्ल करचै, बिश्नाह दी करचै, बलौर दी करचै, बसोहली दी करचै, बनी दी, जित्थै जित्थै बी जित्ती आए दे न, उत्थै जेह्ड़े जेह्ड़े कम्म पैंडिंग पेदे हे, कुछ जेह्ड़े कम्म प्रोजेक्ट चला दे हे, ओह् आलमोस्ट कंप्लीट होआ दे न, ते जेह्ड़े लोकल प्रतिनिधि जित्ती आए दे न, उ'ऐ शुरू करा दे न, उद्घाटन उ'ऐ करा दे न। ब्लैक टापिंग दे केई जगह तुसें फोटो बी दिक्खा दे होगे कि लोक जगह जगह पर जाइयै ते ओह् अपना अपना कम्म ओह् करवा दे न। खैर, अस चलने आं परतियै बिश्नाह आह्ली बक्खी। बिश्नाह दा अरनिया तसील ऐ, उत्थूं दा सानूं इक बंदे ने फोटो भेजे दे न। एह् दिक्खो तुस, गगन जी दस्सेओ, एह् कोई त्रै चार फोटो न। एह् वार्ड नंबर 3 ऐ, एह् उत्थूं दी गलियें दी एह् हालत ऐ। ओह् चांह्दे न कि एह् दिक्खो किन्ने सालें दी आखा दे गली जेह्ड़ी ऐ, एह्दियां नालियां गै निं त्यार होइयां। एह् नालियां पूरियां जेह्ड़ियां न, एह् खराब होई गेदियां न। ते उं'दी अपील ऐ कि विधायक साहब इक बारी उत्थै चक्कर लान ते एह् जेह्ड़ी गलियां न उत्थूं दियां, एह् ठीक करान। छड़ा पानो पानी होए दा गलियें च, ओह्दी बड़ी परेशानी लोकें गी होआ दी। ते उं'दी डिमांड ऐ कि राजीव भगत होर जेह्ड़े न, उ'नें पैह्लें साढ़े नै गल्ल बी कीती ही कि अगर कोई मुद्दे आंदे न ते सानूं दस्सेओ। असें सोचेआ कि अज्ज उ'नेंगी असें अपने कन्नै लाइव लैगे, लेकिन इक बारी कोशिश कीती, फोन उं'दा मिलेआ निं। ते दोबारा कोशिश करगे इक बारी अस प्रोग्राम चलदे कि अगर विधायक बिश्नाह आह्ले आई जंदे न, क्योंकि दो त्रै मसले जेह्ड़े न बिश्नाह दे, ओह् साढ़े कोल लाइन च आए दे न। इक ते बिश्नाह देओली रोड दा मसला हा, ते इक जेह्ड़ा मसला एह् अरनिये आह्ला, ते इक कन्नै गै मसला आए दा सानूं नैह्र दा, कि नैह्र दे बिच पानी जेह्ड़ा टेल एंड तक्कर निं पुज्जा दा। ते लोक चांह्दे न कि इक बारी विधायक साहब जेह्ड़े न, एह् इरीगेशन डिपार्टमेंट कन्नै बी मीटिंगां करन, ते ओह्दे बाद च एह् जेह्ड़ा मसला इत्थूं दा, एह् चुकोया जा। ते कोशिश करने आं इक बारी फ्ही करियै इं'दे कन्नै कि अगर मिली जंदा, इं'दे कन्नै गल्ल होई जंदी ऐ, ते फिर दस्सने आं तुसें, में नंबर मलाए दा होना ई, क्योंकि दो त्रै मुद्दे बिश्नाह। डाक्टर साहब, thank U, तुं'दा फोन मिली गेआ। में बड़ी कोशिश करा दा हा तुसें नंबर मलाने दी। इसलै प्रोग्राम च लाई बैठे दे ते कोई दो त्रै मुद्दे आए दे हे थुआढ़े, ते में केहा तुं'दे कन्नै गल्ल कीती जा, बड़ी जरूरी ऐ। हां जी, बिल्कुल पवन जी, दस्सो। एह् अरनिये दा सानूं कोई फोटो बी भेजे दे न कुसै ने। अरनिया वार्ड नंबर 3 ऐ ते ओह् कोई त्रै चार नालियां न उत्थै, ओह् बड़ियां टुट्टी दियां ते लोकें गी बड़ी ज्यादा परेशानी उत्थूं आवा दी ऐ। ते कुत्थूं आए दे न? आखो कल मेरे कोल आई जान ते में कल गै बनाइयै प्लान ते कराई देंगे स्टार्ट कम्म। कल गै आई जान मेरे कोल। ठीक ऐ। कल में बिश्नाह, इक कम्म करना, कल में अरनिये जाना बी ऐ। अच्छा। ते 4:30 बजे उत्थै अस एप्लीकेशन लेइयै आई जाना ते उत्थै में उत्थै गै बलाई लांगा ईओ जी, ते उत्थै गै इं'दा कम्म कराई देगे। आहो, कल उत्थै में मिलना ऐ 4:30 बजे। ठीक ऐ। ते डाक्टर साहब, इक मसला होर ऐ, बिश्नाह टू देओली रोड दा। सानूं इक विक्की होर ने उ'नें भेजे दा हा कि एह् पूरा रस्ता जेह्ड़ा ऐ, एह् रोड जेह्ड़ा खराब होई चुके दा ते एह्दी ब्लैक टापिंग कराई जा। ब्लैक टापिंग दा पवन जी, आलरेडी टैंडर जेह्ड़ा मेरा होई गेदा ऐ। ते थोह्ड़ी प्रॉब्लम जेह्ड़ी आ दी कि सानूं एह् जेह्ड़े ठेकेदार न, इं'दा कम्म ज्यादा लेई ले ते इ'नें में एक्शन गै निं होई गेआ, ते फ्ही कम्म जेह्ड़ा आलरेडी टैंडर होई गेदा, स्टार्ट होई जाना। ते इ'यां फ्ही इक बारी में मिली लैन इक बारी, ते ओह् दिक्खी लैगे। ते डाक्टर साहब, इक सलैड़ दा बी आए दा, सलैड़ उत्थै इक राइस मिल ऐ, ओह्दे पिच्छें इक कॉलोनी ऐ, ते उत्थै गलियें दी बड़ी दिक्कत ऐ लोकें गी। कोई गल्ल निं, एह् बी I जान मेरे कोल, इं'दा बी प्लान रखाई देगे, फ्ही मसला कराई देगे। इक मुद्दा होर हा जी, ओह् में पैह्लें बी इक बारी तुं'दे नै गल्ल कीती ही कि रिहाल गौशाला ऐ, ओह्दी अगर चार दवारी होऐ ते चोरी निं होन, ते कल गै तुसेंगी पता कि उत्थै गौ वंश चोरी होए हे ते काफी हंगामा बी होआ, फिर तुसें बी उत्थै जाना पेआ, ते उस मसले दा केह् बनेआ जी थुआढ़ी? गौशाला जेह्ड़े ओह् नंदी जेह्ड़ा ओह् चुकोए दा, ओह् ते आई गे न, ओह् रातीं उ'नें पुलिस आह्लें पकड़ी लेदा। अच्छा। ते बाकी जेह्ड़ा मसला रेहा चार दवारी दा, में बीडीओ कन्नै करी ओड़ी गल्ल, ओह् फैंसिंग जेह्ड़ी एह् नेईं कराई देनगे, ओह् में उ'नें आखी ओड़े दा। जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा जल्दी कराई देगे। ते पुलिस दा केह् रोल रेहा, जेह्ड़े बंदे हे कोई? पुलिस ने जेह्ड़े फड़े दा उं'दे खलाफ पर्चे लाई ओड़े न। अच्छा। जि'नें चोरी कीती उं'दे खलाफ पर्चा लग्गी गेआ। बाकी एह्दा में कोशिश करां कि इं'दे शैड बी बनाई दित्ता जाए इ'नेंगी, गौ शैड अपने इत्थों गौरमैंट दी तरफा इ'नेंगी गौशाला। Thank U doctor साहब, thank U. होर कोई मुद्दे आनगे, तुं'दे कन्नै फिर परतियै गल्ल करगे। अज्ज एह् तिन्न चार मुद्दे ते में सोच। बहुत शुक्रिया। Thank U G, thank U. Pawan ji, बहुत बहुत शुक्रिया। एह् हे एमएलए बिश्नाह डाक्टर राजीव भगत होर। त्रै चार मुद्दे हे साढ़े कोल जेह्ड़े इं'दे कन्नै डिस्कस करना बड़ा जरूरी हा। पैह्लें इं'दा फोन नेईं मिला, थोह्ड़ा आउट ऑफ रीच आ दा, ते हून इं'दे कन्नै गल्ल होई। हून अस तुसें गी दसगे ना, इक वीडियो साढ़े कोल ऐ, एह् लालू गुज्जर होर ने एम्स जेह्ड़ा ऐ, एम्स दे कन्नै बस्ती इक, उं'दी इक डिमांड बड़े चिरा दी ऐ, ते उ'नें वीडियो भेजे दे। गगन जी, एह् दस्सो हां वीडियो। एह् दिक्खो, एह् वीडियो ऐ, एह् एम्स दे पिच्छे लालू गुज्जर होरें सानूं एह् वीडियो भेजेआ हा अज्ज कि एह् दिक्खो, इत्थै ना रोड ऐ, ना कोई पोल लग्गे दे न, ना उत्थै कोई लाइट ऐ, पानो पानी रोड दे बिच होए दा पूरा। एह् दो वीडियो उ'नें भेजे दे न, में तुसेंगी दूआ बी दस्सना इं'दा कि बड़ी दिक्कत इ'नेंगी लोकें गी उत्थै आ दी ऐ। और एह् हर बारी सानूं लालू गुज्जर होर जेह्ड़े न साढ़े कन्नै अपील करदे न, दिक्खो रोड दी हालत, किन्ने किन्ने खड्डे न ते किन्ना किन्ना पानी भरोचे दा ऐ। एह्दे बिच्चा लंघियै ते एह् लोक जने अपने घरै धोड़ी पुजदे न। एह् दिक्खो, एह् आखदे न कि बिजली दी बी बड़ी दिक्कत ऐ, रोड कच्चे न, पानो पानी होए दा ऐ, इन्ना चिक्कड़ ऐ कि पुच्छो मत कि निकलना मुश्कल होई जंदा बिच्चा। ते सारी गै पूरी बस्ती जेह्ड़ी पिच्छें लोक न ओह् परेशान न। ते कन्नै गै इं'दा इक होर मसला कि बड़ी सारी जमीन जेह्ड़ी ऐ ओह् इं'दी एम्स दे बिच आई गेदी ही, ते ओह्दा मुआवजे दा बी इ'नें जिक्र कीता कि अगर सरकार ओह् बी जल्दी कोला जल्दी सानूं करी ओड़ै ते होई जा। एह् दिक्खो, इक होर वीडियो भेजे दा उ'नें, एह् दिक्खो किन्ना कच्चा रोड ऐ। एह् बेचारे ओह् लेइयै जा दे न घोड़ा गाड़ी अपनी बिच्चें, ते एह् दिक्खो इ'नें पूरा आपूं गै शूट करियै भेजेआ लालू गुज्जर होरें। एह् दिक्खो जेह्ड़ा पूरा रस्ता तुसेंगी लब्भा दा ऐ, किन्ना पानी, किन्ना चिक्कड़ जेह्ड़ा इत्थै होए दा ऐ। ते एह् मसला एम्स बस्ती दा ऐ। सुरजीत सिंह सलाथिया होर जेह्ड़े न इत्थूं दे विधायक न, सलाथिया साहब अग्गें अपील करगे और कोशिश करगे उ'नेंगी बी कल परसों तक स्टूडियो अपने सदचै। उं'दी साढ़े नै गल्ल होई ही, थोह्ड़े ब्याहें श्याहें च आखा दे बिजी चला दे आं, कन्नै बैठकां न। ते एह् जेह्ड़ा एम्स दे पिच्छे बस्ती ऐ, एह् लालू गुज्जर जी, एह् मसला अस पूरा उं'दे नै डिस्कस करियै एह् मसला पूरा चकागे। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, एह् आए दा पंचायत सलोट, वार्ड नंबर 3, उत्थै बी पंचायत घर तू 80 म्हल्ला जेह्ड़ा पौंदा ऐ, उं'दे रोड दी हालत जेह्ड़ी ऐ, एह् दिक्खो, एह् भलेआं गै ज्यादा खस्ता ऐ। एह् लोकल उत्थूं उ'नें वीडियो भेजे दा बेचारें। एह् ऐ चौकी चौरा पौंदा इलाका, ओह्दी एह् पंचायत सलियोट ऐ, वार्ड नंबर 3 ऐ। ते इत्थै लोकें दी एह् डिमांड ऐ कि पंचायत घर कोला 80 म्हल्ले तक्कर जाना होऐ ते रस्ता ही निं ऐ लंघने दा। एह् दिक्खो केह् हालत ऐ इत्थै। एह् पूरा रोड तुस दिक्खी सकदे ओ केह्ड़े स्हाबा कन्नै लोकें दा किन्ना चलना, इत्थूं कि'यां जाना एह्दे चा। एह् पूरा रोड ऐ। इसी पैह्लें जेसीबी लाइयै पूरा साफ करवाने पौना, ओह्दे बाद च कोई रोड एह् पक्का बनग। एह् बी खौड़ दा जेह्ड़ा मंत्री बी जेह्ड़े सतीश होर न, एह् उं'दे इलाके दा मसला ऐ। एह् दिक्खो, एह् पंचायत घर तू म्हल्ले तक्कर, 80 म्हल्ले तक्कर जाने आह्ला रस्ता ऐ। उत्थूं दे जेह्ड़े लोक न बेचारे जेह्ड़े, ओह् सानूं भेजा दे न वीडियो कि अशोक कुमार बराल होर न, एह् उ'नें भेजे दा कि एह् मसला जेह्ड़ा तुस चुक्को कि इस रोड गी पक्का करियै ते इत्थै ब्लैक टापिंग होई जा, ताकि लोक जेह्ड़े न कम से कम अपनी मंजल तक्कर ते पुज्जन, अपने घरें तक्कर ते पुज्जन। एह्दे बिच कोई गड्डी ते कुतै जाना रेहा, स्कूटी ते पैदल चलना बड़ा मुश्कल ऐ। एह् दिक्खो जगह केड्डा केड्डा बुरी हालत ऐ। एह् रोड गै अद्धे कोला ज्यादा टुट्टी गेदा बिच्चा, ते कि'यां लोकें इत्थूं निकलना ते कि'यां जाना। एह् बड़े सारे मसले न। एह् दिक्खो, एह् दिक्खो इत्थूं कि'यां निकली सकदा बंदा। एह् रोड दे बिच एड्डे एड्डे बट्टे टुट्टियै पेदे न उप्परा, स्कूटर मोटरसाइकिल कुत्थूं निकलना इत्थै, ते पैदल गै निकलना मुश्कल होई जाना। ते एह् बड़े सारे वीडियो ते फोटो जेह्ड़े साढ़े कोल अज्ज आए, ते एह् तुं'दे नै डिस्कस कीते। बिश्नाह दा मुद्दा ते ओह् असें राजीव भगत जेह्ड़े एमएलए न, असें उं'दे कन्नै बी एह् डिस्कस करी लेआ। ओह्दे बाद च साढ़े कोल होर दो चार चीजां जेह्ड़ियां लोकें मुद्दे भेजे दे न। एह् एडवोकेट राजेश होर ने इ'नें भेजे दा कि ओवर चार्जिंग जेह्ड़ी आटो आह्ली ही, एह्दे बारे च असें पैह्लें बी डिमांड कीती ही कि आईजी ट्रैफिक, एसएसपी ट्रैफिक, उं'दे तोड़ी गल्ल पजाई जा, ट्रांसपोर्ट कमिश्नर तगर गल्ल पजाई जा कि जेह्ड़े ई रिक्शा चला दे न, एह् लोकें कोला ओवर चार्ज बड़ा ज्यादा करा दे न। और ओह्दे बाद च एह् लोक जेह्ड़े न, मनमाने पैसे मंगदे न ते जे कोई नेईं करै ते हत्थ बश्कार गै तुआरी ओड़न। ते ओह् बड़ी दिक्कत लोकें गी इत्थै ई रिक्शा दी आवा दी ऐ। एह् इं'दी इक डिमांड ऐ जिसी पूरा करने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च इक विनय सूदन होर न, वीरेंद्र सूदन होर, इ'नें इक बड़ा अच्छा टापिक अज्ज सानूं भेजे दा कि तुस एह्दे पर बी गल्ल करो। ओह् आखदे न कि जम्मू दे दो बड़े नेता हे, पंडित त्रिलोचन दत्त होर ते पंडित प्रेमनाथ डोगरा होर। दोए कदावर नेता रेह्, पार्टियां बेशक्क बक्खरी बक्खरियां रेहियां, लेकिन डोगरें दी हिस्ट्री बिच इं'दा दौनें दा नांऽ लखोए दा। आखा ऐसा केह् होआ दा कि आस्ता आस्ता जेह्ड़े साढ़े डोगरे न, ओह् अपने इ'नें नेता गी भुलदे जा दे न। जबकि कुछ लोक ऐसे बी है न जि'नें इं'दे नांऽ पर केईं कम्म ले न, केइयें कोल नौकरियां न, केइयें कोल प्लाट न, ते केइयें बड़े सारे होर बी कम्म ले। लेकिन अज्ज इं'दी याद कोई निं करदा। इ'नेंगी इ'यां लगदा कि लोकें इ'यां इक साइड दा धोखा गै दित्ता ऐ। वैसे दिक्खेआ जा ते अपने जेह्ड़े पराने बजुर्ग लीडर ना, जि'यां तुस हीरानगर चली जाओ ते गिरधारी लाल डोगरा होर न, बड़े अदब कन्नै लोक नांऽ लैंदे न और उं'दा स्टैचू बी उत्थै लग्गे दा, ते पूरे लोक जेह्ड़े उस इलाके दे जेह्ड़े न, अज्ज बी उं'दी पूरी प्रशंसा करदे न। पंडित प्रेमनाथ डोगरा हुंदा बी स्टैचू इत्थै लग्गे दा ऐ, उत्थै बी हर साल फंक्शन होंदा, लोक उ'नेंगी बी याद करदे न। लेकिन पंडित त्रिलोचन दत्त हुंदा बी इक बड़ा बड्डा नांऽ हा। जम्मू कश्मीर दी सियासत दे बिच पंडित त्रिलोचन दत्त होरें गी अजें बी अदब कन्नै याद कीता जंदा ऐ। उं'दा परिवार जेह्ड़ा, उं'दे जेह्ड़े पुत्तर न विकास दत्त, ओह् बी उं'दी राह पर चले दे न, उ'नें बी बड़े समाजिक कम्म बी करदे न। लेकिन एह् इक अच्छी फैमिली जेह्ड़ी इक राजनीति दे बिच ही, ओह् चांह्दे न कि लोक अपने नेतें गी याद रक्खन। जिन्ने लोक बी उं'दे कन्नै चले दे न, अज्ज ओह् उं'दे कन्नै खड़ोन, उं'दी फैमिली कन्नै खड़ोन। कोई बी फंक्शन जेह्ड़े होन उं'दे नांऽ दे, ओह् करवाए जाने चाहिदे न। एह् मिगी अच्छा लग्गेआ मुद्दा इक बड़ा, कि अपने नेतें दी जेह्ड़ी पहचान निं भुल्लनी चाहिदी, उ'नेंगी अग्गें लेइयै जाना चाहिदा। ओह्दे बाद च अशोक कुमार होर न, एह् आखा दे न कि साढ़े चौकी चौरे आह्ली बक्खी कल असें खबर चलाई कि राशन कटोआ दा ऐ। ओह् आखा दे राशन कार्ड गै कटोआ दे न बड़े ज्यादा। बड़े सारे लोकें दे जेह्ड़े एएवाई दे लोक न, उं'दे लोकें दे राशन कार्ड गै खत्म करी दित्ते गे न। बड़े लोकें दे नांऽ कटोई गे न, केइयें दे घरें दा पूरा पूरा राशन कार्ड गै निं लब्भा दा। ओह् नांऽ कटोए दे न। ओह् जेह्ड़ा ऐ फूड सप्लाई डिपार्टमेंट ऐ, मंत्री सतीश होर गै न, ते एह् इस बक्खी ध्यान देन। ओह्दे बाद दर्शन लाल होर न, एह् ग्रांऽ इं'दा काह् ऐ। ओह् आखदे साढ़ा जेह्ड़ा रोड ऐ, एह् 2004 कोला बनेआ हा, पर अजें धोड़ी ब्लैक टापिंग निं होई। रोड सारा कच्चा ऐ ते इत्थूं निकलना मुश्कल होंदा जा दा ऐ। ते इस बक्खी बी सरकार ध्यान देऐ, लोकल एमएलए सतीश होर ध्यान देन, ताकि साढ़ा बी मसला हल होए। ओह्दे बाद च इक मसला साढ़े कोल बिलावर दा ऐ। बिलावर दा तरसेम चंद होर न, एह् लिखा दे न कि असें पैह्लें बी डिमांड कीती ही कि बिलावर तों पठानकोट एसआरटीसी दी बस चलाई जा, ते जम्मू ते चला दी ऐ, लेकिन अस चाह्न्ने आं कि इक गड्डी सानूं इत्थै ई बस बी साढ़े चलाई जानी चाहिदी, ताकि लोकें गी ओह्दी बी सुविधा मिली सकै। एह् बी मुद्दा अस जेह्ड़े सतीश होर शर्मा न, बिलावर दे विधायक, उं'दे कन्नै अस मसला एह् चुकगे तुं'दा। ते एह् मुद्दे जेह्ड़े इत्थूं आए दे हे, लोकें जेह्ड़े भेजे दे, कुछ फोटो हे, कुछ वीडियो हे, ओह् बी दस्से न, ते जेह्ड़े होर मुद्दे न, ओह् बी असें तुसेंगी दस्से न। चाह्न्ने आं कि लोक साढ़े कन्नै जुड़न, साढ़े इस प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा लोक अग्गें बधान, ताकि अस जेह्ड़ी तुं'दियां होर बी मुद्दे हैन जेह्ड़े लोकें तक्कर पजाई सकचै, सरकार तक्कर पजाई सकचै। तुं'दे सारे मुद्दे जेह्ड़े न, अस कोशिश करगे कि तुं'दे लोकल प्रतिनिधि जेह्ड़े जित्तियै आंदे न, उं'दे कन्नै बैठियै गल्लबात थुआढ़ी कराइयै ते ओह् मुद्दे जेह्ड़े न, ज्यादा कोला ज्यादा हल होन। तुं'दा मता मता धन्नवाद। कल फ्ही मिलगे तुसेंगी, लेकिन परतियै में सनाई ओड़ना, एह् प्रोग्राम सोमवार कोला लेइयै शनिवार तक्कर आंदा, ऐतवार निं जे आंदा। सोआल अज्ज बी बड़े लोक करा दे कि इक प्रोग्राम दा टाइम बधाओ, ते दूआ आखदे कि इसी ओह् ऐतवार बी चलाओ, लेकिन इक छुट्टी असें रक्खी दी ऐ, बाकी दिन सोम तो शनिवार अस चला दे आं। तुं'दा मता मता धन्नवाद। साढ़े प्रोग्राम गी ज्यादा लाइक शेयर करो, इस वीडियो गी सारे लोकें तक्कर पजाओ, और खास करियै यूट्यूब ते फेसबुक दौनें गी तुस फॉलो सब्सक्राइब जरूर करो।